आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जीएसटी ते टैक्सें सरबंधी जागरूकता आह्ली पैह्लकदमी कर्तव्य दा उद्घाटन कीता। उनें आखेआ जे टैक्सें सरबंधी नियमें गी सखल्ला बनाने आह्ले बवस्थित राओं दे चलदे राजस्व च बाद्दा होआ ऐ ते सरबंधत धड़ें लेई कारोबार दे तौर-तरीके बी सखल्ले बने न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् नजैज कब्जे हटाए जाने, बिजली दी पैदावार ते संपत्ति टैक्स बारै गलत जानकारियां फैलाने आह्ले स्वार्थी तत्वें दे जाल च नेईं फसन। केंद्री राज्यमंत्री देवू सिंह चौहान होरें आखेआ ऐ जे एक भारत श्रेष्ठ भारत आह्ली पैह्लकदमी तैह्त जम्मू कश्मीर दे हर कोने तोड़ी विकास पुज्जा'रदा ऐ। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भ्रष्टाचार रोधी कार्य समूह दी जी20 बैठक गी संबोधित कीता। उनें आखेआ जे मामलें दे बेल्लै सिर नबेड़े लेई दपक्खी तालमेल दी थाह्र मते पक्खें आह्ली कार्रवाई दी बद्ध लोड़ ऐ। खबरें दी तफसील कन्नै शगुफ्ता चौधरी। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें उद्योगें, बपारिक एसोसिएशनें, डीडीओ ते होरनें सरबंधत धड़ें लेई अज्ज जीएसटी ते टैक्स सरबंधी जागरूकता आह्ली पैह्लकदमी कर्तव्य दा उद्घाटन कीता। इस मौके बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे टैक्स सरबंधी नियमें गी सखल्ला बनाने लेई प्रदेश दे टैक्स मैह्कमे पासेआ अपनाए गेदे बवस्थित रौं दे चलदे राजस्व च बाद्दा होआ ऐ ते कन्नै सरबंधत धड़ें लेई बपार कारोबार दे तौर तरीके बी सखल्ले बने न। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर गी खुशहाल ते आत्मनिर्भर बनाने लेई बदलाव, सुधार ते कारकर्दगी दे प्रधानमंत्री हुंदे मंत्रें गी पालमा करदे होई एह् आम लोकें ते बपारिक इदारें दी बी जिम्मेवारी बनदी ऐ जे ओह् अपनी असल समर्थ गी पछानियै जम्मू कश्मीर दे आर्थिक विकास गी रफ्तार देन। सिन्हा होरें आखेआ जे प्रशासन पासेआ कीते जा करदे सुधार ते नीतियां आम माह्नुएं दी राक्खी, हिफाजत ते सशक्तिकरण बक्खी केंद्रत न। उनें आखेआ जे लम्मी अवधि आह्ली आर्थिक विकास नीतियें दा मकसद समाज दे कल्याण लेई गैर बरोबरी गी दूर करना ऐ, कीजे बपारिक खेतरें दा तगड़ा विकास पूरे समाज आस्तै फायदेमंद होग। सिन्हा होरें आखेआ। इस अभियान का नाम ही कर्तव्य दिया गया है। मैं समझता हूं कि अब tax payers, industry association, traders association, drawing और डिसबर्सल ऑफिसर्स और बाकी स्टेक होल्डर्स का दायित्व है कि जम्मू कश्मीर की अर्थव्यवस्था को मजबूत बनाने के महायज्ञ में हम सब अपना योगदान दें। होलिस्टिक टैक्स अवेयरनेस की दिशा में उठाया गया यह कदम इस बात को भी दर्शाता है कि स्टेट टैक्स डिपार्टमेंट ने रेगुलेटरी की बजाय प्रमोटिव अप्रोच अपनाया है और कैपेसिटी बिल्डिंग पर फोकस किया है। मुझे विश्वास है कि सभी स्टेक होल्डर्स के समन्वय से ये सिंपोजियम आर्थिक गतिविधियों को नई गति देने के हमारे लक्ष्य की दिशा में एक महत्वपूर्ण मील का पत्थर साबित होगा। संचार मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री देवू सिंह चौहान होरें अज्ज उधमपुर दे डिप्टी कमिशनर हुंदे दफ्तर परिसर च चुनां दफ्तर दा उद्घाटन कीता। इस मौके केंद्री राज्यमंत्री होरें गलाया जे एक भारत श्रेष्ठ भारत आह्ली पैह्लकदमी दे इस हिस्से दे तौर उप्पर मुल्ख दे हर कोने च विकास होआ करदा ऐ ते अस सब्बै देशवासी इक नमें भारत दी दिशा च अगड़े बधे करने आं। उनें आखेआ। ये जो नया भारत की हमारी कल्पना है, वहाँ एक भारत, एक श्रेष्ठ भारत के साथ भारत के हर कोने की, हर छोर का डेवलपमेंट हो। तो काफी समय से जे&के एक तरीके से अंडर डेवलप रहा है, लेकिन 2014 के बाद इस देश में एक वाटरशेड मोमेंट आया, इस देश में गवर्नमेंट चेंज हुई और आदरणीय मोदी जी के नेतृत्व में आज हम ये देख रहे हैं कि जम्मू कश्मीर में जहाँ इंफ्रास्ट्रक्चर नहीं था, सोशल इंफ्रास्ट्रक्चर नहीं था, बेसिक एमिनिटीज, पीने का पानी तक नहीं, इलेक्ट्रिसिटी नहीं था, आज वो सारी चीजें यहाँ उपलब्ध हैं और एक तरीके से यहाँ की जनता में एक नया उत्साह और उमंग हम देख रहे हैं। केंद्री राज्यमंत्री होरें इब्बी आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें केंद्र सरकार दे अपने सब्भनें मंत्रियें गी आखे दा ऐ जे ओह् उत्तर ते पूरब च सब्भनें राज्यें दे दौरे लान। टकोह्दा करियै म्हीने च इक बारी जम्मू कश्मीर दा दौरा पक्क गै लान तां जे विकास परियोजनाएं दे कम्में च हासल प्रगति दा जायजा लैता जाई सकै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् नजैज कब्जे हटाए जाने, बिजली दी पैदावार ते संपत्ति टैक्स बारै गलत जानकारियां फैलाने आह्ले किश स्वार्थी तत्वें दे जाल च नेईं फसन। सिन्हा होरें फ्ही आखेआ जे गैर कनूनी कब्जे हटाए जाने सरबंधी अभियान दा माड़ा असर कुसै गरीब उप्पर नेईं पौग, सगुआं एह्दे तैह्त ओकड़े बड्डे ते रसूखदार लोकें खलाफ कार्रवाई कीती जाग, जिनें अपने औह्दे दा गलत इस्तेमाल करियै सरकारी जमीनें उप्पर नजैज कब्जे कीते दे न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें केंद्र शासत प्रदेश च संपत्ति टैक्स लाए जाने दे सरबंधै च तफसील कन्नै तत्थ बी सांझे कीते। जम्मू कश्मीर दे शैह्री इलाकें च तकरीबन 5,20,000 मकान न, जिंदे चा 2,06,000 मकान 1000 वर्ग फुट शा घट्ट रकबे पर बने दे न, जेह्दे चलदे उं'दे पर कोई संपत्ति टैक्स नेईं लग्गोग। सिन्हा होरें आखेआ जे एह्दा मतलब एह् होआ जे प्रदेश दे शैह्री इलाकें च तकरीबन 40 फीसद लोकें सनें धार्मिक थाह्रें उप्पर बी कोई संपत्ति टैक्स नाफज नेईं होग। उ'नें समाज दे हर धड़े कोला इक बारै सुझाऽ मंगे न तां जे संपत्ति टैक्स आह्ली बवस्था च बेह्तरी आंह्दी जाई सकै। जम्मू च शैह्री सतह दी सलाहकारी फोरम यानी सीएलएएफ तैह्त 1280 करोड़ 84 लक्ख रपेऽ दी परियोजनाएं गी पूरा कीता गेआ ऐ ते 53 परियोजनाएं गी पूरा कीता जा'रदा ऐ। जम्मू नगर निगम दे मेयर राजिंदर शर्मा होरें कल जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड आसेआ पूरी कीती जा'रदी परियोजनाएं दी स्थिति दी समीक्षा कीती। इस बैठक च सांसद जुगल किशोर ते सरबंधत मैह्कमें दे अधिकारियें बी हिस्सा लैता। बैठक च दस्सेआ गेआ जे शैह्र गी शैल सनाह्कड़ा बनाना, स्मार्ट शैह्री गतिशीलता, आपदा प्रबंधन, पर्यावरण दे अनुकूल असरदार पैह्लकदमियां ते सूचना टैक्नालोजी कन्नै जुड़े दा ढांचा जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दे कम्मै च मुक्ख तौरा पर शामल ऐ। पोषण अभियान जम्मू दे जिला प्रोग्राम अफसरें होरें प्रोजेक्ट गांधीनगर दे अधिकार खेतर तैह्त कम्म करै करदे फील्ड अमले लेई जागरूकता ते सिखलाई कार्यक्रम दा आयोजन कीता। इस दौरान उ'नेंगी पोषण अभियान तैह्त लागू कीती जा करदी बक्ख-बक्ख योजनाएं, जि'यां प्रधानमंत्री मातृ वंदना योजना, लाडली बेटी योजना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ते आंगनवाड़ी सेवाएं बारै जानकार बनाया गेआ। कार्यक्रम दौरान जम्मू दियें जिला प्रोग्राम अफसर रेणु भसीन होरें होरनें माहिरें कन्नै अपने विचार सांझे कीते। कार्यक्रम दौरान आंगनवाड़ी वर्करें गी लोड़चदी सिखलाई बी दित्ती गेई तां जे संगठित बाल विकास योजनाएं गी असरदार तरीके कन्नै लागू कीता जाई सकै। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें न्यायिक प्रक्रियाएं ते मामलें दे बेल्लै सिर नबेड़े दे कम्मै गी चुस्त दुरुस्त बनाने गितै दपक्खी सैह्योग दी थाह्र मते पक्खें आह्ली कार्रवाई दी जरूरतै पर जोर पाया ऐ। गुरुग्राम च भ्रष्टाचार रोधी कार्य समूह दी जी20 बैठक गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे दपक्खी सैह्योग आह्ली प्रक्रिया मती गुंझलदार होंदी ऐ ते विदेशें च नस्सी गेदे आर्थिक भगौड़ें ते उंदी संपत्तियें सरबंधी मामलें च प्रगति दे कम्मै च एह्दे करी रुकावटां पेश औंदियां न। राई-बाई पैदावार मैह्कमे नै पूरे जम्मू कश्मीर च खेतीबाड़ी ते सरबंधत खेतरें दे बदलाऽ ते पूरे पराते विकास आस्तै इक मिशन आह्ली भावना कन्नै राई-बाई खेतर दे पूरे पराते विकास आह्ली योजना यानी एचएडीपी गी लागू करने दी योजना बनाई ऐ। एह्दे लेई कल जम्मू आह्ले सिविल सचिवालय च कृषि पैदावार मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें इक बैठक दी प्रधानता कीती। इस बैठक दौरान अतिरिक्त मुक्ख सचिव होरें राई-बाई खेतर दे पूरे पराते विकास दे तैह्त उद्यमिता विकास ते कौशल कार्यक्रमें लेई आनलाइन सिखलाई प्रबंधन प्रणाली दी समीक्षा कीती। इस योजना राहें 13 लक्ख करसान परोआरें ते 2,90,000 गरीब करसानें तगर पुज्ज बनाने आस्तै ते उंदी खेतीबाड़ी च पूरी चाल्ली कन्नै बदलाव आह्नने दे मकसद कन्नै 29 परियोजनाएं दी पंछान कीती गेई ऐ। सिखलाई प्रबंधन प्रणाली दे तैह्त 29 बक्ख-बक्ख कार्यक्रमें हेठ कुल 43 कोर्सें दी योजना बनाइयै उ'नेंगी विकसित कीता जा'रदा ऐ। इ'नें कोर्सें च हिंदी ते उर्दू दे कन्नै-कन्नै बक्ख-बक्ख मकामी भाशाएं जि'यां डोगरी ते कश्मीरी च बी 10-10 लैक्चर दित्ते जाङन। मैह्कमे नै स्कॉस्ट जनेही बक्ख-बक्ख एजेंसियें कन्नै रलियै इक आनलाइन पोर्टल शुरू करने दा कम्म कीता ऐ, जेह्दे राहें करसान कुसै परियोजना दे सरबंधत योजनाएं जां गतिविधियें दे बारे च होर मती जानकारी हासल करी सकदे न। युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी विभाग पासेआ मिशन यूथ जम्मू कश्मीर दे सैह्योग कन्नै औंदी 9 मार्च गी जम्मू दे मौलाना आजाद स्टेडियम च एलजीज़ रोलिंग ट्राफी क्रिकेट दे फाइनल मैच दा आयोजन कीता जाग। इस सरबंधै च मैह्कमे पासेआ दित्ती गेदी जानकारी मुजब, लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर इस मौके पर मौजूद रौह्ङन। एह् प्रतियोगिता केंद्र शासित प्रदेश च सब्भनें स्तरें पर खेड्डें गी बढ़ावा देने दे सरकार दे जतनें दा गै इक हिस्सा ऐ। सांबा दे जिला युवा सिखलाई ते सशक्तिकरण केंद्र डाइट पासेआ करोआया गेदा 3 म्हीनें दा सिखलाई कार्यक्रम अज्ज संपन्न होई गेआ। एह्दा आयोजन ब्लाक सतह दे सब्भनें सिखलाई केंद्रें च कीता गेआ तां जे ग्रामीण इलाकें दे युवाएं गी थेहारबंद ते नीम फौजी बलें सनै होरनें सरबंधत सेवाएं च जाने लेई लोड़चदी सिखलाई दित्ती जाई सकै। डाइट जिला प्रशासन सांबा पासेआ मिशन यूथ J and K दे सैह्योग कन्नै तोढ़ चाढ़ी जा'रदी इक पैह्लकदमी ऐ, जेह्दे तैह्त 435 युवाएं गी सिखलाई दित्ती गेई। इंदे च 319 मर्द ते 116 महिला मेदवार शामिल हियां। अजें तोड़ी इंदे चा चार मेदवारें गी अग्निवीर दे तौर पर चुनेआ जाई चुके दा ऐ, जिसलै के 19 मेदवारें बीएसएफ लेई शरीरिक योग्यता सरबंधी इम्तिहान पास करी लैते दा ऐ। सांबा दिएं डिप्टी कमिशनर अनुराधा गुप्ता होरें अज्ज परमंडल आह्ले डाइट केंद्रै च युवाएं कन्नै गल्लबात कीती ते उ'नेंगी भविक्ख सरबंधी अपने सुखने पूरे करने आस्तै इक बवस्थित रौं अपनाने गितै प्रेरित बी कीता। रियासी दिएं जिला विकास कमिशनर बबीला रकवाल होरें अज्ज जिले दे माड़ी ग्रां च संगठित कौशल विकास केंद्र दा उद्घाटन कीता। ग्रामीण विकास मैह्कमे पासेआ 16 लक्ख रपें दी लागत कन्नै एह् केंद्र तैयार कीता गेआ ऐ। इस मौके पर बोलदे होई डीडीसी होरें भरोसा दोआया जे नमें सिरेआ बने दा कौशल विकास केंद्र प्हाड़ी युवाएं गी हुनर सिखलाई देने च विशेष भूमिका निभाग। सेह्त मैह्कमे नै डोडा जिले दे लोकें गी घर-घर जाइयै सेवां देने आह्ले मकसद कन्नै सामुदायिक सेह्त केंद्र ठाठरी च खास करियै दिव्यांगें आस्तै इक कैंप दा आयोजन कीता। इस कैंप दौरान डाक्टरें दी इक टीम नै तकरीबन 170 मरीजें दी जांच कीती, जेह्ड़े चिकित्सा दिव्यांगता दी प्रतिशत चैक कराने आस्तै अस्पताल पुज्जे दे हे। इंदे चा 131 लोकें गी उंदे दिव्यांगता प्रमाण पत्र बी जारी करी दित्ते गे। हून खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जीएसटी ते टैक्सें सरबंधी जागरूकता आह्ली पैह्लकदमी कर्तव्य दा उद्घाटन कीता। उ'नें आखेआ जे टैक्सें सरबंधी नियमें गी सखल्ला बनाने आह्ले व्यवस्थित रौंह् दे चलदे राजस्व दे बाद्दा होआ ऐ ते सरबंधत धड़ें लेई कारोबार दे तौर तरीके बी सखल्ले बने न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् नजैज कब्जे हटाए जाने, बिजली दी पैदावार ते संपत्ति टैक्स बारै गलत जानकारियां फैलाने आह्ले सुआर्थी तत्वें दे जाल च नेईं फसन। केंद्री राज्यमंत्री देवू सिंह चौहान होरें आखेआ ऐ जे एक भारत श्रेष्ठ भारत आह्ली पैह्लकदमी तैह्त जम्मू कश्मीर दे हर कोने तोड़ी विकास पुज्जा करदा ऐ। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भ्रष्टाचार रोधी कार्य समूह दी जी20 बैठक गी संबोधत कीता। उ'नें आखेआ जे मामले दे बेल्ले सिर नबेड़े लेई दपक्खी तालमेल दी थाह्र मते पक्खें आह्ली कार्रवाई दी मती लोड़ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।